नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक बारी परतियै हाजिर आं लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा तुसें सारें दे आस्तै। गल्ल करां जेकर एह् अज्जै दे शब्द दी, ते अज्जै दा शब्द जेह्ड़ा ऐ बड़ा प्यारा बी ऐ ते मिगी मेरे इक सैहयोगी ने एह् शब्द जेह्ड़ा ऐ बोलेआ कि मैडम, तुस इस शब्द दा ऑपरेशन जेह्ड़ा ऐ रातीं जरूर करो ते दर्शकें गी एह्दे बारै जानकारी जरूर देओ। ते सारें शा पैह्लें ते मेरे सैहयोगी दा धन्नवाद जिन्नै मिगी एह् शब्द दित्ता। गल्ल करां शब्द दी ते शब्द ऐ दातन। दातन कुसी गलांदे? में समझी चुकी दी आं, बड़े सारे दर्शक बी समझी चुके दे न दातन कुसी गलांदे न, किस चाल्ली कन्नै इस्तेमाल होंदी ऐ। ते ग्राएं पिंडें च ते पेस्ट ते ब्रश, चलो, हून हर इक ग्रां पिंड च पुज्जी चुके दे न, लेकिन फ्ही बी प्हाड़ी इलाकें दी गल्ल करां ते अज्ज तक्कर जेह्ड़े पराने बजुर्ग न, ओह् दातन दा इस्तेमाल करना, रौंगली दातन जिसी गलांदे हे, जां फिर कोई दरख्ता दी दातन होई गेई, मतलब दंद साफ करने गित्तै इन दातनें दा उपयोग करदे न। ते अज्ज तक्कर इंदा उपयोग ऐ जेह्ड़ा ओह् होआ करदा ऐ। ते उस्सै चाल्ली कन्नै में बी किश दिन ग्राएं पिंडें च रेही आई ते गल्लबात जुड़ी दी ऐ ते जरूर राबता करो। फिलहाल हुनै धोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।